जे गोठियाय नहीं, अउ दई ल कोठा म राखे हस। धिक्कार हे। हव। अरे वो दई बर ते निराश्रित लिखवाथस रे। हव। अब वो दई तोला कन्हो 3-4 महीना के रहे, अउ तोला कन्हो, तोला कन्हो भीतरी ल हेर के फेंक देतिस त ते काकर आश्रित में रहते? कइसे दई? दई कन्हो उलद देतिस त। 3-4 महीना के रहे तब ले पता नहीं के सौ लात मारे हस पेट भीतरी में रही। हव। तो बिचारी कहाय, बजरा हड़बड़ हड़बड़ करथस रे। न ठाढ़ होके पानी पियत बने, न अम्मट सम्मट खात बने। वो कन्हो असकटाक कन्हो 5-6 महीना में उलद देतिस त। नी उलदे दई मन ह, नी उलदे। तब कोनो किहिस गा? हव। अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। हव। दई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। अरे धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। जेन जाने दई ददा ला, जेन जाने दई ददा ला, अरे सबले बड़े बेईमान हे। बोल माता पिता भगवान की जय हो। अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। सही बात। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। अरे धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। बोल माता पिता भगवान की जय हो। तब तो कथे जी, हाँ। माता को देखो बेटे पर कैसा लाड लड़ाती है। हाँ। 9 माह गर्भ में रखती है, फिर अपनी दूध पिलाती है। मलमूत्र सदा धोती उसकी, बलिहारी उस पर जाती है। हाँ। ऐसी माँ को त्यागे जो, वो पुत्र नरक का गामी है, वो पुत्र नहीं है, है कुपुत्र। कहलाता दूध हरामी है। वो दई ददा जी। हाँ। याद कर छोटे रहे ता। हाँ। छोटे ले बड़े करिस। वाह भैया। वाह भाई। उही दई अउ ददा के पाँव ला पाए बर। वाह भाई। राजा मनु, रानी शतरूपा जंगल में जाके तपस्या करत हे भैया। वाह भाई। दई ददा के पाँव ला पाए बर। हाँ। आँखी ला मूंदे हे राजा रानी अउ नैमिषारण्य जंगल में जाके पालकी मोर के बइठे हे दूनों झन। हाँ। अउ काय कहत हे जी, सब ला कहना हे। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसने कहत कहत 6000 साल बीत गे। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसे मंत्र ल पढ़े। हाँ, वाह भैया। अब मंत्र ल पढ़त, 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 पढ़त दाई, 6000 साल बीत गे। हाँ। कतका साल बीत गे? 6000। 6000 साल बीत गे। तें तो रहे का वो? 6000 साल बीत गे। भगवान के कान नी तिपिस, इसने नी बने किहिस। हाँ। पानी पियत रहिन तेला छोड़ दिन रवि कका। हाँ। सुक्खा हवा ल पी के ठाढ़ हो गे। हाँ। सुक्खा हवा ल पियत, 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 पियत भगवान के तपस्या करिन। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसे कहत कहत 7000 साल बीत गे। हाँ। कतका हो गे? हाँ। 7 अउ 6? 13। 13 साल बीत गे, भगवान के कान नी तिपिस। राजा मनु कथे, "ये तो नी बनत हे वो," किहिस। वो तो पता नी चलत हे, वो काय करत हे। हाँ। इसने नी बने किहिस। अब दूसरे बूता करथन किहिस। हाँ। एक एक ठन पाँव म ठाढ़ हो गे। हाँ। चल अइसे करबो किहिस। हाँ। एक एक ठन पाँव में खड़ा होगे राजा रानी। हाँ। अब फेर आँखी ला मूंद के किहिस, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अरे वो दिन ले मनसे बने हे रवि कका। हाँ। ये मनसे कब ले बने हे? मनु ले मनुष्य बने हे, वो दिन ले बने हे। हाँ। वो दिन ले आत हे। हाँ। हाँ। तब कोनो किहिन? हाँ। अरे मनु अउ सतरूपा करिस हे। जय हो। कहाँ जात हे काकी? कोनो कहीं कहि देव का वो? हाँ, पैसा लाने जात रहे डोकरी मन। भुला गे भाई, जाओ, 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 जाओ। अरे मनु अउ सतरूपा करिस हे। जय हो। अरे तप ला एक ठन पाँव मा, अरे पाँव मा। ओकरे सेती आइस हे भगवान। अरे ओकरे सेती आइस हे भगवान। अरे मनु सतरूपा करिस हे, मनु सतरूपा करिस हे, तप ला एक ठन पाँव मा, पाँव मा। ओकरे सेती आइस हे भगवान। अरे ओकरे सेती आइस हे भगवान। हरि बोल। हरि बोल। क्या बात है। बोल राजा मनु की। जय हो। वाह भैया। वाह भाई। राजा रानी के तपस्या ला देख के ऊपर से आकाशवाणी होइस। हाँ। हे राजा रानी हो, तुमन भारी तपस्या करे हो। अइसे। वरदान मांग लो। मांग लो। त राजा रानी तो अपन तन, मन अउ धन ला भगवान ऊपर अर्पण कर दे हे। वाह भाई। अतका तपस्या करत हे राजा रानी, ये शरीर के सुरता नइ हे। हाँ। वाह भैया। वाह भाई। आकाशवाणी ला नी सुनिस राजा रानी ना, तब भगवान कथे, "अब मोला जाय ल पड़ही," किहिस। अइसे। क्षीर सागर के रहने वाला भगवान विष्णु गरुड़ में सवार होके राजा रानी के तीर में आइस। आगे। अउ तीर में आके किहिस, "वरदान मांग लो।" मांग लो। राजा मनु कथे, "कोन अस का या तेला त हमन देखत नइ अन का।" जइसे गोड़लवाही गे हस, गोड़लवाही गे हस, काकर घर? रवि काका घर मांगे बर। अब वो घर में नइ हे, उनका घर काकी हावे, त कइसे मुहाटी ल मांग देबे? नहीं। मुहाटी ल थोरे मांगबे भाई, जब तक के नइ भेंटबे ओला थोरे मांग देबे। हाँ। राजा मनु किहिस, "कोन अस का या, ते आघू म ठाढ़ हो। तीर में आ। त तो तोला मांगबो का।" शंख चक्र गदा पद्म धर के मोर ददा, जेला दुनिया चलाने वाला भगवान कथे, हाँ। अरे जेला जगदाधार कथे, हाँ। जेला बिना कारण के दया करने वाला भगवान कथे, अरे जेला कृपा सागर कथे, शंख चक्र गदा पद्म धर के आघू म ठाढ़ होगे। हाँ। वाह भैया। वाह भाई। राजा मनु कथे, "भगवान, अब मैं मांगहूं काबर तीर में आगे।" हाँ। लेकिन एक ठन बात अउ हे भगवान। का जी? मैं काय मांगहूं तेला तो ते जानत हस। अरे राजा मनु किहिस। हाँ। चांटी अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे तेला ते जान डारथस। जान डारथस भगवान। चांटी हा अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे तेला ते जान डारथस। त मैं काय मांगहूं तेला ते नइ जानत हस। लइका जात मन सही पूछथस किहिस। नइ जानत हस ते हा? जानत हों सब ल किहिस, लेकिन अतका दिन के तपस्या करे हस, तोर मुंह म बता। हाँ। ते जइसन कबे, मैं ये नइ कहंव तइसने मांग कहिके, जइसने मांगबे, वो बराबर पूरा किए जाही। हाँ। वाह भैया। वाह भाई। चल मांग किहिस तहाँ राजा हाथ ला जोड़ लिस, अउ कथे, "ते हा ना भगवान, हाँ। मोर बेटा बन जा," किहिस। हाँ। भगवान कथे, "मोला बेटा बन जा कहत हस ना, हाँ। त आज ले ते हा मोर ददा अस, अब मैं तोर बेटा बनहूं।" अइसे? हाँ, तोर का विचार हे रानी, तहूं मांग ले किहिस। मोर सही अउ कहाँ पाबे किहिस? का गा? मोर सही अउ कहाँ पाबे गा? हाँ। Only one piece. रानी कथे, "जिसने मोर पति कहि दिस, उसने मोरो मन हे, मोरो मन हे।" मोरो मन हे। एक काम करो दुनों झन, अभी अयोध्या में कोन राजा हे? हाँ। अयोध्या में राजा यदि हे ना, तेकर बेटा बन जाते हैं दशरथ। अइसे? उत्तर प्रदेश अयोध्या। हाँ। जिहाँ 22 तारीख के मंदिर के निर्माण होय, भगवान बइठे हे। हाँ। वो अयोध्या के राजा के बेटा ते दशरथ बन जा, अउ ते हा रानी छत्तीसगढ़ के बेटी कौशल देश। हाँ। ये छत्तीसगढ़ ना, पहिली कौशल देश रहिस। अइसे? अब तो छत्तीसगढ़ बनिस हे जी। हाँ। कौशल देश रहिस हे, त कौशल देश के बेटी कौशल्या बन जा। अउ ते हा छत्तीसगढ़ में जनम लेके छत्तीसगढ़ के नाम ल उजागर करबे। हाँ। मैं हा तुंहर दूनों झन के बेटा बन के आहूँ, आहूँ। आ जाहूँ। वाह भैया। वाह भाई। अइसने किहिस, भगवान अंतर्ध्यान हो गे। हाँ। उही राजा अज के बेटा दशरथ बनिस अयोध्या में, अउ छत्तीसगढ़ के बेटी बनिस। हाँ। कोन? दाई कौशल्या। अइसे? अउ बेटी जनम लेके आथे ना गा, हाँ। त दाई ददा मन हा वो बेटी ल काय कथे? रानी कथे। हाँ। कथो ना दाई हो, बेटी जनम लेके आथे त रानी कथे। अउ उही बेटी हा अच्छा संस्कार पाके ससुरार जाथे ना, हाँ। त सास ससुर मन काय कथे? लक्ष्मी कथे। हाँ। अउ ससुरार में जाए के बाद, 1 साल के बाद ओकर संतान आ जाथे ना, हाँ। उही बेटी हा काकरो बाई बन जाथे। हाँ। अब तीनों जोड़ दो, रानी लक्ष्मी बाई। बोलो रानी लक्ष्मी बाई की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान जय किसान। जय जवान जय किसान। वंदे मातरम। विश्राम। देवारी आगे, दिया बारो का? नहीं, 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 सावधान, युग बदल रहा है। हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा। हाँ। बोलो गायत्री माता की जय। वाह भैया। वाह भाई। अब छत्तीसगढ़ के बेटी, अयोध्या के राजा अज के बेटा, दूनों के शादी होवत हे। हाँ। चलो, शादी में कतका आनंद आही दूनों के। हाँ। वाह भैया। पंचराम मिर्झा जी लिखिस, रवि काका। ये गीत हे पंचराम मिर्झा जी गीत हे। क्या जी? मोर नहीं होय। अब जेकर ए तेला बता दे, हल्का हो जाबे। काबर मोर ए कबे का? पंचराम मिर्झा जी गीत हे कका। जिस समय पंचराम जियत रहिस हे, कुलवंतिन सन में ये गीत ल गात रहिस हे। अब मैं प्रसंग में लगात हों एला। हाँ। लाल सेंदूर भरहूं ये रानी तोर मांग मा। गुलुम गुलुम। त कइसे सेंदूर ला खा डारबे? बर बिहाव होथे त रंग रंग के खाए बर मिलथे। खाना घलो गुलुम गुलुम होना चाहिए, अउ वो शादी हो तहू गुलुम गुलुम होना, अच्छा शादी होना चाहिए। हाँ। अइसे कहाथंव बंधन। ये लाल सेंदूर भरहूं, ये रानी तोर मांग में। जय हो। माँ कसम। लाल सेंदूर भरहूं, रानी तोर मांग में। लाल सेंदूर भरहूं, रानी तोर मांग में। बड़े तरस के, बड़े तरस के। बड़े तरस के, बड़े तरस के, बड़े तरस के, बड़े तरस के मंदिर तरिया। लाल सेंदूर भरहूं, रानी तोर मांग में। लाल सेंदूर भरहूं, रानी तोर मांग में। हरि बोल। खा डार मोला। बोल आनंद कंद भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। हमर छत्तीसगढ़ के बेटी कहाँ ससुरार चल दिस? उत्तर प्रदेश। अयोध्या म ससुरार चल दिस। हाँ। त ससुरार गिस ना, त सब झन ल कहाय, दीदी, बड़े भैया, आ ना बहिनी। हाँ। इसनेच कहाय गा, छत्तीसगढ़ के बेटी उहाँ गिस ना, सब झन ला अपन जबान में सब ला मोहि डारिस। वाह भाई। तो ऐसी बानी बोलिए, मन का आपा खोए, औरन को शीतल करे, अउ आपहु शीतल होय। होय। जेकर आचरण ह बने रथे ना, देख तो आचरण। हाँ। जेकर आचरण बने रथे ना, ओकर चरण के पूजा होथे। होथे। वो रानी के चरण के पूजा होइस, काबर? ओकर आचरण बने हे। हमर दाई मन, हाँ, तरिया म नहाए जाए रही, तरिया म नहाए जाए रही, अउ छे-सात झन कन्हो सकलइन न मालेकर कका, छे-सात झन कन्हो सकला गे तरिया में, तहन यहाँ दइसे लमा देथे गोड़ ला, यहाँ दइसे, भगवान कसम का, यहाँ दइसे लमा देथे गोड़ ला। अब पता नहीं दादा, इंकर गोड़ में कतका मइल जमथे। भगवान कसम का, वो मैं उंकर मइल के पाँव परंव भाई। कतका मइल जमथे गा, भगवान कसम, कई दिन के चीटी आए रथे दादा। रोज, रोज वो रोज, एक दिन थोरे यार, रोज। अउ वो सिसरी पार पार के रगड़थे। मैं कथंव, "बाबा रे मइल।" अउ गोठियात रही, जब ले सरपंचिन के बहू आहे वो, गोड़लवाही म जब ले सरपंचिन के बहू आहे, निच्चट गरुआ ए वो, निच्चट गरुआ ए। त ओला बरदी म नी खेद देतिस। का के सेती कथे? हाँ। ओकर मुंह मीठ हे दाई। भले नानचुन गोठियाथे, सफा गोठियाथे, भले नानचुन गोठियाथे, मीठ गोठियाथे, हाँ। गांव भर ल सुहाथे, हाँ। तेकर सेती ओला गऊ कहिन। हाँ। आ दाई कौशल्या घलो गांव भर के बेटी बहिनी मन ला, सब झन ला अपन भाखा भरोसा में, हाँ। सब झन ला एकमई कर दिस। हाँ। वाह भैया। वाह भाई। तब तो दोहा म लिखिस जी, कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। पति अनुकूल प्रेम दृढ़ अउ हरिपद कमल विनीत। वाह भैया। वाह भाई। अपन आचरण में सब झन बेटी बहिनी मन ला सुधार दिस। हाँ। का करबे दाई ददा हो, अब्बड़ दिन हो गे, एको ठन लोग लइका नइ आत। नहीं। राजा दूसरा शादी करिस कैकई सन। हाँ। फेर लोग लइका नइ आइस। नहीं। अइसने अइसने राजा के चौथेपन आ गे। हाँ। त छोटे रानी सुमित्रा सन शादी करिस। तब ले लोग लइका नइ आइस। नहीं। तब राजा हा गुरु महाराज करा गिस। अउ जाके हाथ जोड़ के किहिस, गुरु बाबा, हाँ। मोर सियानी आगे का आगे, उम्मर ह सियान हो गे। हो गे। चुंदी पाक गे, अउ एको ठन मोर लोग लइका नइ हे। बाल कांड के सूत्र हे। हाँ। अगर दिमाग नी पूरत हे मालेकर कका, एती ओती होगे बिल्कुल दिमाग अगर नी पूरत हे, हाँ। सब तहन ले छरिया गे हे दिमाग, कोनो टेंशन में हे, कोनो तहन ले बूता नी बनत हे। हाँ। त गोस्वामी जी महाराज संकेत करे हे, हाँ। दुनिया छोड़ दे अउ अपन गुरु घर जा। हाँ। बाल कांड के सूत्र हे। हाँ। कोनो तहन अगर बुत काम ह नी पूरत हे, दिमाग नी पूरत हे, हाँ, त सब जगह छोड़ दे अउ अपन गुरु कर जा। हाँ। अउ पहिली गुरु कोन हरे जी? दई। हाँ। तोर आचरण ह नी बनत हे। ते विचार करे, लेकिन तोर नी रहत हे विचार। हाँ। तोर दिमाग में तोर आचरण ह नी जात, अच्छा नी आत हे। त सबले पहिली गुरु दई हरे, दई ले पूछ, दई, मैं कइसे करंव? हाँ। मोर अक्कल नी पूरत हे। अउ दई नी हे, ददा करा जा, ददा ल कह, ददा, हाँ। मैं कइसे करंव ददा, अक्कल बता। अउ दई ददा नइ हे, हाँ। तब जेला ते गुरु बनाए हस, अंधियार में रहे तेला अंजोर में आनिस, वो गुरु महाराज करा जा, जरूर मनोकामना पूरा करही। हाँ। राजा ला किहिस गुरु बाबा हा, वशिष्ठ हा, राजा, हाँ। ते पहिली ले आ रहे ना, ते पहिली ले तोला अक्कल बता रहे हंव। हाँ ना। ते अभी आत हस, यहाँ सियान होगे तब ते आवत हस, लेकिन अब आगे ना, त जरूर मैं तोला अक्कल बतात हंव किहिस। कोई बात नहीं दशरथ किहिस। हाँ, कोई बात नहीं। जे बिहना भुला गे हे, हाँ। बिहना भुला गे हे, अउ सांझ के होत ले फेर घर लहुट गे। हाँ। ओला भुला हे नी कहाय कका। हाँ। बिहना भुला हे, अउ सांझ के होत ले घर में फेर लहुट गे। हाँ। ओला भुला हे नी कहाय। हाँ। कोई बात नहीं बेटा किहिस, हाँ। कोई बात नहीं, देर सही। देर हुई हाँ। आने में लेकिन शुक्र है फिर भी आए तो। कम से कम आए तो। हाँ। अब सुन ले राजा किहिस, धरहु धीर होइहै सुत चारी, अउ त्रिभुवन विदित भक्त भय भारी। ये एक ठन कथस रे, चार ठन बेटा होही किस। चार झन। चार झन? हाँ। अइसे बेटा होही, दुनिया चलाने वाला मन तोर बेटा बनही किस। हाँ। पूरा टीम सहित आही। हाँ, एकर बर यज्ञ करना पड़ही। का? का यज्ञ? पुत्रेष्टि यज्ञ। हाँ। अउ यज्ञ कोन करथे? तोर दमांद। अच्छा। हाँ, राजा दशरथ के एक झन बेटी अउ एक झन ओकर दमांद हे। अइसे? हाँ, अउ ओकर दमांद के का नाम हे जी? का जी? श्रृंगी ऋषि। श्रृंगी ऋषि। फेर चिंगरी ऋषि कथे। तहन ठुर्रू ऋषि कथे। अरे श्रृंगी ऋषि यार। क्या इसका दिमाग है रे? श्रृंगी ऋषि। हाँ, हाँ। एकर मुड़ के चुंदी ल पुदक के फेंक दे रे। राजा दशरथ के दमांद के नाम हे श्रृंगी ऋषि। हाँ। अब ओकर बेटी हे एक झन, जेकर नाम हे शांता देवी। जइसे हमर छत्तीसगढ़ के बेटी कहाँ गिस ससुरार? उत्तर प्रदेश। हाँ। अब उत्तर प्रदेश के बेटी अयोध्या के छत्तीसगढ़ में ससुरार आए। आए हे। अउ कहाँ जी? सिहावा डोंगरी। हाँ। महानदी ला कोन निकाले हे? हाँ, उही राजा दशरथ के बेटी अउ दमांद। हाँ। बोलो ओकर बेटी शांता देवी की जय। ओकर दमांद श्रृंगी ऋषि की जय। दूत ल कथे जाओ, अउ मोर दमांद ला बला के जल्दी लाओ। श्रृंगी ऋषि ला बला के लानिस, तीनों झन रानी मन बइठिस, राजा बइठिस, अउ यज्ञ चालू होइस। वाह भाई। मंतर पढ़िस श्रृंगी ऋषि, अइसे मंतर पढ़िस, एकदम सबके ध्यान मग्न होगे, सफल होगे। हाँ। आगी हा ब्राह्मण के रूप बना के निकलिस। अइसे? अउ का धर के निकलिस जी? नानुक चरू। लोटा होथे नहीं, लोटा। हाँ, हाँ। हाँ, फूल कांस के लोटा। ओकर ले छोटे रथे, ओकर छोटे भाई, जेकर नाम हे चरू। अइसे? ओमे खीर धर के निकलिस, अउ अग्नि देवता कथे, राजा, तोर काम सफल होगे। होगे। ये चरू म खीर हे तेला दू भाग कर लेबे, अब बड़े रानी कौशल्या ल देबे। अइसे? एक भाग ला मंझली रानी कैकई ल देबे, अउ दूनों झन आधा आधा भाग अउ करही, अउ छोटे रानी सुमित्रा ला वो दूनों झन अउ दिही अपन में के आधा आधा। अइसे? सब मिला के के भाग होइस? चार। चार। वाह भइया, आज ओकर सुनता ल देख, तीनों झन रानी मन जइसे खीर खाइस ना, हाँ। तहाँ शुरू होगे शरीर बदले के। वाह भइया। आहा। तीनों झन रानी मन के रंग रूप बदल गे। तब एक दिन दाई कौशल्या कथे, गांव के बेटी बहिनी मन ला, हाँ। चलो न बहिनी हो, उपास रबो किहिस। अभी गांव गांव में चलत हे नहीं, पशुपतिनाथ। हाँ। एक लोटा जल अउ सारी समस्या का हल। अउ काम हो जाएगा सफल। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हाँ। भगवान के बिहाव होइस ना। हाँ। दाई जानकी अउ भगवान के बिहाव होइस। भारी नोक झोंक होइन उहाँ। भात खवाए के बेर कका। जनकपुर के मन कहा जानत हन। अयोध्या में कोनो मईलोगिन के एको झन लोग लइका नहीं होय, तेला खीर खवा जात हन, लइका हो जाथे। हाँ। जोंगना हे जी। उहें या जनकपुर में जानत हन। अयोध्या में कोनो मईलोगिन के लोग लइका नहीं होय, तेला खीर खवात हन। लइका हो जाथे काय? अयोध्या के मन बरात गे रहिन, ते मन काय हव मन जानत हन। हाँ। तुंहर चरित्तर ला कइसे, जेकर एको ठन टूरी नइ हे, तेहा नांगर बइला धर ले अउ जोत के ले आन। हाँ। भगवान के बिहाव होइस ते बड़ अकन नोक झोंक होय कका। हाँ। बहुत प्यारे प्यारे से गीत हे। हाँ। वाह भइया। आज हाँ। रानी मन ह सब झन उपास हे, गांव के सब झन उपास हे। अरे दाई बहिनी बेटी मन हा। हाँ। अम्मल में रथे ना, तब ओकर सुंदरता बाढ़थे। हाँ। ते जानत हस? ते रहे हस? कइसे रहूं जी? घर में कहा थों गा? हाँ, हाँ, घर में रहे। घर में कहा? अम्मल में रहे। हाँ। दाई बहिनी बेटी मन हा, हाँ। अम्मल में रथे ना, त उनकर मुंह कान सुंदर दिखथे। हाँ। बाढ़थे। हाँ। सुंदरता बाढ़थे, जइसे चंदा हा एकम के दिन ले बाढ़त, बाढ़त बाढ़थे। हाँ। अउ पुन्नी के दिन अब्बड़ सुंदर दिखथे ना, उसने 9 महीना के होत ले दाई मन हा अब्बड़ सुंदर दिखथे। हाँ। त तीनों झन दाई मन हा खीर ला खाए के बाद जब अम्मल में रहिन ना, त सुंदरता बाढ़े लगिस। हाँ। भगवान के आए के बेरा हो गे। हाँ। धीर लगा के धीरे, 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 धीरे समय बीतत गिस। हाँ। अउ बने, बने दिन ह रथे न मालेकर कका। हाँ। समय पता नहीं चले गा। हाँ। वाह भैया। वाह भाई। दाई कौशल्या उपास हे, अउ ओकर संग में गांव के बेटी बहिनी सब झन उपास हे। अइसे? त जे दाई गर्भवती रथे ना, ओला हर समय सांझ के बेर देवी देवता के अइसे आघू म दिया बारना चाहिए। जरूरी हे। हाँ, दाई कौशल्या घलू पूजा खोली में जाके आँखी ल मूंदे हे अउ भगवान ल याद करत हे। हाँ। हे भगवान, मैं भजन कीर्तन नी जानों, नहीं। तोर पूजा करे बर नी जानों, मैं बस एके ठन ला जानथों, तोर ऊपर मया करे जानथों भगवान। हाँ। अइसे कहिके दाई कौशल्या आँखी ल मूंदे हे, कहाँ? वो पूजा खोली में। अरे गोफेलाल गेंदले गइस। हाँ। माँ कसम, सही ताय गा। गोफेलाल गेंदले गइस, अउ का गइस? ठाकुर, तोर मया म हो। का जादू हे। पोंय, पोंय। ठाकुर, हे जगतपति। हाँ। I love you. तोर मया म हो, का जादू हे। मोहनी हे तोर मया, मोहनी हे तोर मया, बोली हर किसमिस काजू हे। हे ठाकुर, तोर मया म हो, का जादू हे। हरि बोल। हिंदी वाला मन गइन। हाँ। हिंदी वाला मन गइन गा। हाँ, अभी तो एक ठन हिंदी में गाना हे, तेला मोला गाए के मन नहीं लागे, मैं मालेकर कका। माँ कसम इतना। सही तो मैं खुद गाथों, लेकिन अच्छा नहीं लागे गाना। कथे गाना हिंदी वाला मन लिखे। सातों जनम में तुझे, इहाँ कहाँ सातों जनम में? एक ठन जनम ला बने जी ले ले। डोकरी अलग कुरिया में हे, डोकरा अलग कुरिया में हे। ये गाना फबथे का? सातों जनम, एक ठन जनम ला बने जी ले ले। अदर कचर। ओकर दूसरा लाइन हे, अउ एकदम खइता हे। भगवान कसम। ओकर दूसरा लाइन का हे? मर भी गया। त मरी तो गे, अउ का मर भी गया। माटी दे दूंगा यार। एक ठन छत्तीसगढ़ी गीत हे, इतना वायरल होय हे अभी, वाह रे छत्तीसगढ़ी। ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ये गाना या? मर जाबे गाना में। अरे वो ह गोड़लवाही गे रिहिस नाचा देखे बर, गोड़लवाही गे रिहिस नाचा देखे बर। रात लोग लइका मन कइसे कि के 2:30 बजे रात ले लइका मन ला देखे बर आथे, अते ओतके जुवान ओला पूछ पारे, "ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे?" "का कहाँ टूरा, मोला बाहिर लागथे।" त ओला आधा रात के बाहिर ले बेर चंदा। इतना खराब खराब गाना बने हे। हाँ। अरे छत्तीसगढ़ी गीत लिखे ते वो मन ला पूछ, कति मन ला। अरे पाँव पैरी के धार। जान आ जाथे कका। हाँ। ये गीत मन गीत हे यार, अभी गाना मन देख ठन रंग ढंग के लइक नहीं हे जी। गायक मन नहीं लागे। हाँ। आज दुनिया के चलाने वाला भगवान ला पाए बर दाई कौशल्या अपन कुरिया भीतरी तपस्या करत हे। हाँ। भगवान ला पाए बर हमन सब झने करे काबर बइठे हन जी? अपन घर दुवार ला, अपन लोग लइका ला, सब ला छोड़ के काबर बइठे हन? हाँ। कहीं न कहीं पाबो कि बइठे हन ना? हाँ। होथे नहीं जीवन भाई, काबर बइठे हन? हाँ। कहीं न कहीं पाबो। वाह। मिलही। तब तो देवता मन किहिन गा। का जी? दाई कौशल्या घलो भगवान ला याद करत हे, उसने याद करना चाहिए, भगवान जरूर मिलही। हाँ। हाथ जोड़ के दाई कौशल्या कहत हे, अउ जतका देवता मन कहत हे। का जी? दीन बंधु दयालु दया कीजिए, दीन बंधु दयालु दया कीजिए। अरे दीन बंधु दयालु दया कीजिए, दीन बंधु दयालु दया कीजिए। मैं हूँ तेरी शरण में, कृपा कीजिए। मैं हूँ तेरी शरण में, कृपा कीजिए। दीन बंधु दयालु दया कीजिए, दीन बंधु दयालु दया कीजिए। बोल माता रानी कौशल्या के। जय हो। दाई ददा हो, अइसे जय हो, अइसे कथो ना, त हाथ ला ऊपर करके कहे करो। जय हो, अइसे कहिके। ये तो हाजिरी हे जी। हाँ। रोजगार गारंटी खुलथे, त गोदी कोड़थन, हाँ। तहन मेट हाजिरी लेथे नहीं। हाथ ला ऊपर के जोर से जयकारा कर लो। बोलो पारब्रह्म परमेश्वर की जय। बोलो विष्णु भगवान की जय। बोलो दाई कौशल्या की जय। दाई कौशल्या आँखी ला मुंदे हे, उही करा भगवान आके प्रगट होगे। वाह भाई। अउ जइसे दाई कौशल्या आँखी ला उघारिस ना, ओकर आगू में भगवान डग-डग ले खड़े हे। आहा। वाह भाई। शंख चक्र गदा पद्म धर के दुनिया के चलाने वाला भगवान दाई के आगू म ठाढ़ होइस। मैया, मोर छत्तीसगढ़ के बेटी, जे भगवान ला पैदा करथे कका, वो कोनो दूसरा नहीं होय, मोर छत्तीसगढ़ के बेटी हे। हाँ। भगवान आगू म ठाढ़ होइस, शंख चक्र गदा पद्म धर के, दाई कौशल्या मुंह टेड़गा कर दिस। मुरारी बापू जी के भाव। दाई कौशल्या मुंह टेड़गा कर दिस। भगवान कथे, "दाई, मैं तोर बेटा बनहूं कि काय हों, मुंह टेड़गा कर दे वो।" हाँ। का बात हे किस? दाई कौशल्या कथे, जबान ले चूक गे। जबान ले चूक गे तेहा, मोला कहे कइसे रे तोर बेटा बन के आहूं कहिके? ये बता रे, कते मइनसे के चार ठन हाथ रथे किस? कते मइनसे के चार ठन हाथ रथे? नी रहय दाई, के ठन रथे? दू ठन रथे। हाँ, त दू ठन कर किस, दू ठन हाथ बनाइस। कथे अब बन गे वो। कते हा होते साठ काका टूरा हा अतके जाड़ रथे किते हवा ततके जाड़। नी रहय, कतका जाड़ रथे, छोटे रथे, कतका छोटे रथे, त छोटे करत, करत, करत दाई। जइसे मोर दाई ह नानचुन लइका ल जनमाथे अपन अंक ले, हाँ। ओतके जाड़ भगवान ल बना दिस। हाँ। ये मोर छत्तीसगढ़ के बेटी। हाँ। पुतरी कस नचा दिस भगवान ल भाई रे। हाँ। कथे अब बन गे वो, नानचुन हो गे वो दाई देख किस। हाँ। काकर टूरा होते साठ गोठियाथे रे किस। गांव भर के मन नी हाँसही मोला। त कइसे करों? ते रो किस। हाँ। भगवान कथे त मोर का बिगड़े ते रोहूं। तोर नी बिगड़े हे बेटा किस। तोर नी बिगड़े हे। पूरा देवी देवता मन सब झन मिलके तोला बलाय ल गे रिहिन हे। हाँ। दाई धरती ला आघू म राख के सब झन रोत हे रे। काकर सेती? वो रावण के त्रास के सेती। हाँ। सब साधु महात्मा मन ला होरा कस भूंज देथे बेटा, सबो झन ला मार देथे, काट देथे। ते ओकर सेती ते रो, आज ले ते रोबे, वो मन हाँसही। हाँ। वाह भैया। गोस्वामी जी महाराज ला कोनो पूछिन, महाराज, हाँ। त काकर म भगवान आहे? गोस्वामी जी महाराज के दोहा लिखिस। हाँ। हाँ। विप्र धेनु सुर संत हित, अरे लीन्ह मनुज अवतार। जय हो। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। बोल सीताराम जी भगवान की जय हो। भक्ति करबे ना, त भगवान नाचही। हाँ। अउ माया में रबे ना, त ते नाचबे। अइसे। आज कौशल्या का हे, उही तो भक्ति हे जी। हाँ। कैकई माया हे। हाँ। अउ सुमित्रा ह त्याग। त्याग। आज कौशल्या भक्ति के रूप में हे, भगवान ला नानुक लइका बना दिस। भगवान कथे मोला हित करना हे। हाँ। त जे दूसरे के हित करथे, तेकर हित मैं करथों किहिस। वाह भाई। त कोन कोन दूसरे के हित करथे जी? कोन जी? विप्र माने ब्राह्मण देवता, धेनु मतलब कामधेनु गौ माता। हाँ। संत महात्मा अउ देवता, ये मन का करथे? दूसरे के हित करथे। अइसे। जे दूसरे के हित करथे ना, तेकर हित मैं करथों। वाह भाई। अब ओकरे मन के हित करे बर मैं मनखे रूप बनाए हंव। अइसे कहिके भगवान राम रोवत हे जी। वाह भाई। अउ जइसे भगवान रोइस ना, त कोन आइस? कोन जी? हे रामा सुनि शिशु रुदन। अरे परम प्रिय बानी राम हो सिया राम। संभ्रम चली आई सब रानी राम हो सिया राम। अरे हरषित जहाँ तहाँ भाई दासी, आनंद मगन सकल पुरवासी, आनंद मगन सकल पुरवासी। बोल परब्रह्म परमेश्वर की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान जब लइका बन के रोइस ना, त सबले पहिली सुनिस मंझली रानी कैकई। अइसे। लइका रोवत हे किहिस। हाँ। अउ कैकई दउड़त दउड़त जावत हे लइका ल देखे बर। वाह भाई। ओला जावत देखिस अउ सुनिस कोन? छोटे रानी सुमित्रा। हाँ। वहू दउड़त दउड़त जात हे लइका ल देखे बर। अइसे। हाँ, दुनों झन रानी ला जावत देखिस ना, दासी घलो दउड़त दउड़त जात हे। अइसे। संभ्रम चली आई सब रानी। रानी। रानी मन तो आइस, ओकर संग में दासी घलो आइस। अउ दुनों झन रानी मन जब लइका ल देखिस ना, टप ले खड़ा हो गे। आहा। काबर दिव्य स्वरूप में हे जी भगवान ह। हाँ। एकदम देखिस ना, दुनों झन रानी मन मिलकी मरई ल बंद कर दिस, अरे दाद रे किहिस। ओहो। वाह भैया। वाह भाई। लेकिन दासी जब देखिस ना लइका ला, तब वो खड़ा नइ होइस। त जी। खोल डहर चल दिस अउ गली में जाके चिचियावत हे, राजा घर बेटा आगे। आगे। दाई कौशल्या के संतान आगे। आगे। राजा घर बल्लू आगे, बल्लू आगे। आगे। पूरा बस्ती में हल्ला हो गे। हाँ। जतका नान नान लइका मन, दाई दीदी बहिनी मन, वो लइका ल देखे बर राजमहल में दउड़त हे। अरे जादा दूरिहा कहाँ जाबे गा? तेहा गोड़लवाही चल दे गा। जादा दूर नइ जाबे, गोड़लवाही चल दे। ओ रवि कका मन भोजनालय राखे तिहें चल दे। मइनसे ल कोन कहे काकी, भगवान कसम वो कुकुर मन खुश हे। सही ताय कका। मइनसे ल कोन कहे, कुकुर मन खुश हे। हाँ। आधा ल खाथे, आधा ल छोड़ाथे, आधा ल खाथे। मैं कथों बरोबर चाँट के खा लो रे। काली पतरी ही नइ मिलही कि हम। आजे भर होत हे। हैं? भगवान के कथा भर ल सुनत हन, तेमे अतकापन माहौल हे भाई रे। हाँ। आदरणीय मोर कका, भगवान के कथा भर सुनत हन, तेमे देख इतना बड़े मंच बने हे, इतना बड़े व्यास बने हे। हाँ। हैं? इतना बड़े मंच बने हे। मैं प्रणाम करों आयोजनकर्ता मन ला। इतना बड़े मानस महोत्सव हे, जतका झन एम जुड़े हो, जतका झन मया करके दुलार करे हो, अउ जेमन एक एक पैसा, दू दू पैसा दे हो, तुंहर सब ल पल्लगी करों मैं। हाँ, हव, इतना बड़े आयोजन, भव्य आयोजन। अब एक ठन आयोजन, ये बहुत बड़े बात। हाँ। हाँ, बहुत बड़े, बहुत केंद्र बात हे। एक ठन, दू ठन मिला करथे, लेकिन गोड़लवाही धरती ल प्रणाम करों, जे एक ठन कराथे। हाँ। हाँ। एक ठन भगवान के कथा होथे, तेमे त ये हाल हे भइया रे, त दुनिया के चलाने वाला भगवान बेटा बन के आइस होही रवि कका। हाँ। सोच के देख मोर पिताजी, दुनिया के चलाने वाला भगवान संउहत रिहिस होही कका। हाँ। त उंकर आँखी ल सोच के बता यार, जेमन भगवान ला देखत रहिन होही। हाँ। भाग्यवान हे। ना कका? जेमन भगवान ला देखत रहिन होही, कइसे फोटू वाला कका? हाँ। होथे नहीं का? तो दाढ़ी के पाँव परो रे। हाँ, कसम का हे गो? वो डारत हे तेन तोरो ऐड कर देबे दादा, हैं? हाँ। अउ जे जे मन हमर YouTube में डाले हे, जे जे मन डाले हे, आज ओमन सम्राट हो गए हे। हाँ। 4 लाख, 4 लाख, 5 लाख रुपया कमा डरे हे। ईमानदारी बात कहा तो ठट्ठा मट्ठा नहीं, पूरा देश विदेश में चलत हे YouTube, तहूँ डाल देबे, बराबर लखपति हो जाबे। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। पूरा बस्ती में हल्ला होगे। होगे। खुश होगे बस्ती के नर नारी मन। अरे पारा बस्ती म होगे रे हल्ला। रसगुल्ला। तोरे सेती कथा नवा चलात हवं। चार पांच ठन यूट्यूब में डला हे, चारों कथा अलग अलग हे। एक ठन में दशरथ जी महाराज के मोक्ष कथा डला हे। आज के ये भगवान के अवतार कथा डला हे। एक जगह में सुंदरकांड 3 डला हे, पूरा रखवारे देख बहू। एक जगह के में अविरल भक्ति डला हे, चार पांच ठन डला हे। आज जेला डालबे ना, ये तोर बर नवा कथा हो जाही। हाँ। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। अरे पारा बस्ती म होगे रे हल्ला, राजा दशरथ धरागे रे लल्ला। बस्ती म होगे रे हल्ला, हमारा बस्ती म होगे रे हल्ला, राजा दशरथ धरागे रे लल्ला। राजा दशरथ घर आगे लल्ला, राजा दशरथ घर आगे लल्ला, राजा दशरथ घर आगे लल्ला, राजा दशरथ घर आगे लल्ला। ये पारा बस्ती म होगे रे हल्ला, राजा दशरथ धरागे रे लल्ला। पारा बस्ती म होगे रे हल्ला, राजा दशरथ धरागे रे लल्ला। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। गांव के सब झन ला पता चल गे कि राजा घर बेटा आय। हाँ। लेकिन राजा दशरथ ला पताच नइ हे। कइसे जी? काबर पता नइ हे राजा ला जी? जइसे दिन के 12 बजे सभा सिराइस, हाँ। राजा दशरथ सभा सिराय के बाद दुर्गा माता ला याद करत हे। हाँ। हे दाई दुर्गा, हे गोड़रवाही के शीतला माता, माता। ते सबो के मनोकामना ला पूरा करथस दाई, मोरो मनोकामना ला पूरा कर दे माँ। हाँ। अइसे कहिके दाई ददा हो, राजा दशरथ अपन अयोध्या के देवी देवता मन ला मनावत हे। हाँ। हमू मन चलो, हमर ए गांव के शीतला माता ला याद करबो, देवी देवता ला हमन याद करबो ना, हाँ। त वो मन हमर ऊपर दया करही। चलो, ए गांव शीतला माता की जय। ये कइसे टांग टाइप के जाय कथा ते? नहीं बने जाय बोला। वो दे मना रे, वो झिथरा चुंदिया। अइसे, अइसे करथे। जे मन पढ़े लिखे हो, जे मन पढ़े लिखे हो, ते मन लिख के देख लो दाई। या में या के मात्रा या। या। या में या के मात्रा या, अउ दवात के दा। अइसे गोड़ल वाही जात के ठाड़ झिक दे ऊपर में। का होगे? ये याद, ते याद भर करबे बड़े ददा, तब वो दुनिया के चलाने वाला भगवान हे ना, दवात के दा ला घुमरा देथे। दवात के दा अउ यस के या। इतना भगवान करा मया हे। हाँ। हाँ। जितना प्रेम करबे। हाँ। आजकल का समय नहीं भाई, ये अदर कचर वाला नहीं। हाँ, वो जी ल पाही ती ल कथे का, माँ कसम तोर बिगन ना शायदे जी पाहूँ, अइसे कथे। ओला छोड़ दे तहन ओला कहि दे, तोर बिगन। धन तो ये भीतरी के कहीं नहीं कहते बन जथे। 14 झन ला कहाथस, तेकर ले उही ल देखबे, मैं जात हूँ, अइसे कह ले। जी ल पाही ती ल कहि देथे भाई। हाँ। वो भगवान से मैं तोर बिगन रह नहीं सकूँ भाई मैं। हाँ, फांसी हो जान तेकर ले। मर जा। हाँ। प्रेम करना हे। हाँ। दाई कौशल्या सही कर। हाँ। कोन कथे भगवान नी आय कहिके, बला के देख दाई कौशल्या सही। हाँ। अरे कोन कथे भगवान नी खाय कहिके, अरे खवा के देख कैकई सही। हाँ। कोन कथे भगवान नी देखे कहिके, अरे देख जटायु सही। हाँ। कतको झन मन कथे, मोरो बेटा राम कस होतिस गा, मोरो बेटा लक्ष्मण कस होतिस गा, रवि, मोरो बेटा भरत कस होतिस। हाँ, बरोबर 4 बजे नहीं हे, 3 बज के 40 मिनट होए हे, तेहा चौखट के जात ले। या सुकंतिन। का साग रांधे हस? सेज भाजी में झोर कइसे नइ राखे? त कतिहा के मन सेज भाजी में झोर राखथे चंडाल। ये नावा चरित्तर नइ होय गा। हाँ। त तोर घर राम आही? नहीं। कुंभकर्ण के सिवाय दूसरा नहीं आय। हाँ। अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? मर जाओ इस वतन के लिए। दुनिया में तेरा नाम चलेगा, तिरंगा मिलेगा तेरे कफन के लिए। कहाँ जात हस वो बरदाई? हाँ, घर जात होही गा। जाओ, जाओ, जाओ दई। दिन भर रात भर के बइठे बिचारी मन हमर ठेका थोरे ले हे गा। हे ना भाई? जाओ, जाओ, जाओ। वो खटिया घलो कहत होही, कइसे आन दिन लद लद ले लागे, कइसे आज हेला लागत हे, ये सामान मन कहाँ चल दिन? जाओ, जाओ, जाओ दई, जाओ, तुम्हर पाँव परत हँव। अउ जे मन जात हो ना, मैं तुम्हर पाँव पर के कहत हँव महतारी। खटिया के पाँव पर के सुतहू दई। जाहू ते मन सब। हाँ, जात ते मन खटिया के पाँव पर लो सुतहू। हाँ, कम से कम पाँव पर लो। हाँ, पाँव परत हँव रे खटिया। रात भर तोर ऊपर जोरगे रथों रे। रात भर मांस ल तोरे ऊपर ओरमाए रथों रे खटिया। तोर पाँव परत हँव रे। एको दिन आधा रात के उल्टा झन हो दे। ओकर काय करबे रे ददा, ते सुते हस, एको आधा रात के कन हो। चारों खुरन दिया बर दिता। ठिकाना चिन्ह। ते कर ले अपन खटिया के पाँव पर ले सुत जा। वो गोदरी घलो पाँव पर ले, पाँव परत हँव रे चिरहा गोदरी। पाँव परत हँव रे हरियर चद्दर। नवा साल। एको दिन आधा रात के सादा झन हो देबे। ओकर काय करबे ददा, उही ल ओढ़ा दिही तेकर। हाँ। हाँ। दशरथ जी महाराज किहिस, हाँ जी। संसार में कोन अइसन बेटा हे दाई, जे अपन दाई ल कहीं नइ मांगत होही? हाँ। अउ कोन अइसन महतारी हे जे अपन बेटा ल कहीं नइ देत होही? हाँ। दशरथ जी महाराज के निवेदन, दाई ल सुरता करके किहिस का? का जी? दाई दुर्गा दाई वो। आजा दाई। आजा मम्मी। इतना अंग्रेजी पढ़े, आजा दाई कबे त आजा मम्मी कथे या। तहन ओकर घर वाला ल ममा कबे। वाह रे अंग्रेजी। ओकर मुड़ी पूछी नइ हे त अंग्रेजी कबे गा? हैं? आजकल तो अंग्रेजी पढ़े ते मन हे कथे काकी, अपन दाई ल मोम। ओकर दाई ह मोम हे। ओकर ददा ह प्लास्टिक। लइका मन झिल्ली हे। अंग्रेजी में संस्कार नइ हे कका, अंग्रेजी के मुड़ी पूछी नइ हे। हाँ। अंग्रेजी में संस्कार नइ हे, संस्कार हे त कामा हे त हिंदी में हे। हाँ। श्री रामचरित मानस में बइठे हो अभी। किहिस का? का जी? ज्योति कका हल्का से बढ़ा मोर गायन पक्ष में। दाई माँ भवानी वो। जय हो। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हँव। दाई दुर्गा भवानी वो तोर चरण मा परे हँव। अभी गोड़लवाही के मंच में बइठे हों दाई। हाँ। का भरोसा हे, ये मंच ले उठ पाहूं, निपट पाहूं, तेकर ठिकाना नइ हे दाई। नहीं हे। एकर सेती महूं तोर पौरी में जी परान दे के लगा गात हों दाई। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा। दाई माँ भवानी वो तोर चरण मा। अरे हाँ। जय हो। एक दिन में सोचत सोचत यार बड़ आंसू ढारेंव माँ। का करनी में का कर डारेंव, का कर बुध ला मानेंव माँ। का कर बुध ला मानेंव दाई, का कर बुध ला मानेंव वो। एक दिन मैं हा सोचत सोचत का करनी कर डारेंव माँ। का करनी कर डारेंव दाई, का करनी कर डारेंव माँ। एक दिन में सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। अड़बड़ आंसू ढारेंव दाई, अड़बड़ आंसू ढारेंव वो। एक दिन मैं हा सोचत सोचत का करनी कर डारेंव माँ। प्रेम लगा के आस लगा के प्रेम लगा के तोर दुआर में खड़े हो गए। भवानी दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हौं। दाई माँ भवानी वो तोर चरण अरे वाह! परे हौं। अरे वाह! सुने हँव दाई तोर महिमा ला, कतको पापी ला तारे माँ, महूँ परे हँव तोर चरण में, दुनिया दारी हारे माँ। दुनिया दारी हारे दाई, दुनिया दारी हारे वो, महूँ परे हँव तोर चरण में, दुनिया दारी हारे। दुनिया दारी हारे दाई, दुनिया दारी हारे माँ। महूँ परे हँव तोर चरण में, दुनिया दारी हारे माँ। दुनिया दारी हारे दाई, दुनिया दारी हारे वो, महूँ परे हँव तोर चरण में, दुनिया दारी हारे माँ। प्रेम लगा के आस लगा के आस लगा के तोर दुआर में खड़े हो गए। भवानी, दाई माँ भवानी वो तोर चरण मा। चल बेटा। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे हँव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा। बोल भवानी मैया की। जइसे राजा दशरथ हाँ। मन लगा के शीतला माता ल याद करिस। वाह भाई। माता शीतला हाथ ला ऊपर कर दिस। वाह। अब हाथ ला ऊपर करिस न दाई शीतला हा, ओकर हाथ ले लाइट निकलिस। अच्छा। पहिली के देवी देवता मन ना, हाँ। अइसे हाथ ला ऊपर करके कोनो ला आशीर्वाद दे, त ओकर हाथ ले लाइट निकले। अइसे? मोरो हाथ ले निकलत रहिस। कइसे होगे त? जाड़ में नइ निकलत। ये देख ना, कहाँ निकलत? वाह भैया। वाह भाई। जइसे राजा के शरीर में हाथ के लाइट गिस, आशीर्वाद मिल गे माता के। हाँ। तब तो किहिस जी, माता जिसको याद करे वो लोग निराले होते हैं। अब माता जिसको आशीर्वाद प्रदान करे वो किस्मत वाले होते हैं। दाई के आशीर्वाद ला पाइस ना, राजा दशरथ के शरीर अपने अपन खुश होगे। राजा कहे, मोर जिंदगी में पहिली बार अतका मैं अपने अपन खुश होत हों। हाँ। काबर मैं कइसे खुश हो गे हों? मोला काय मिलने वाला हे? अइसे? अइसे सोचत रहा राजा, ओतके बेर दासी आइस दौड़त दौड़त। अब दौड़त दौड़त आइस, अब दासी दुरिहा ले कहाथे, वहाँ मुहटा म आइच नइ हे। हाँ। राजा, राजा। राजा। राजा कथे, आन दिन तो दासी आए, त एक बेर घलो नइ कहा राजा कहिके। का बात हे, एती भर ला बताए, लेकिन दासी ह दौड़त दौड़त आवत हे। अइसे? अउ एकदम खुश दिखत हे। आ दासी आ किहिस। अउ जइसे तीर में आइस ना, त बता दासी किहिस, दासी कथे, राजा तोर घर में बेटा आगे। आगे। तोर लल्ला आगे। आगे। वाह भैया। वाह भाई। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, अब मानहु ब्रह्मानंद समाना। गोस्वामी जी महाराज ला कोनो पूछिन, महाराज, तीन तीन ठन लिखथस का किहिस? परगट होइस कथस, अवतार लिस कथस, जनम लिस कथस, त एके ठन के तीन ठन थोरे होइस भाई। नहीं गा? परगट होइस कथस, अवतार लिस कथस, जनम लिस कथस, कइसे कइसे कथस गा किहिस? गोस्वामी जी महाराज कथे, हाँ, तीनों होय हे। काकर बर? परगट लिस त काकर बर लिस? त दाई कौशल्या बर, पोगरी एके झन बर होइस कका। हाँ। ओकरा कोनोच नइ रहिन। हाँ। अंजोर होइस, दाई जानकी एके, जानकी नहीं, दाई कौशल्या एके झन देखिस, एके झन में परगट होइस। अवतार काकर बर होइस किहिस त दोहा म चलो आप। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। इकर बर अवतार होइस। गोस्वामी जी ला फेर पूछिन, महाराज, त जनम काकर बर लिस? दोहा के दूसरा नंबर चौपाई, दशरथ पुत्र जनम सुनि काना। एकर बर जनम होइस। फेर कोनो पूछिन, महाराज, दशरथ, दशरथ, दशरथ कथस, ये दशरथ आय का? का तत्व हे दशरथ, का चीज हे जेकर कर भगवान बेटा बन के आइस? आप सबके ध्यान चाहूं दाई, दशरथ आय का? ये ती वो तिल नी खोधर ना, वो जाबे तिहीच जाना। हव ना, तीन चार झन ले कोचकथे, चल ना तो। अंधियार हे तेला जानते अच्छा से। दशरथ काय? पहला भाव। कका, दशरथ के भाव बताय बर जात हों। दशरथ आय का? पहला, जेकर रथ ह दसों दिशा में घूमथे, ओला कहिन दशरथ। एक। दूसरा भाव, जे अपन दसों इंद्री ला बस में करके रखथे, ओला कहिन दशरथ। हाँ। तीसरा भाव, जेकर एक एक ठन भुजा में 10-10 हजार हाथी के ताकत हे, हाँ। एला कहिन दशरथ। चौथा भाव, जेकर बेटा हा 10 मुड़ वाला निर्माण करही, ओला कहिन दशरथ। पांचवा भाव, अयोध्या में ददा, रवि ददा, 10,000 प्रजा रहिस हे, दशरथ जी महाराज एक के ठन लौड़ी महा के बेटा बरोबर। हाँ। एकर सेती कहिन दशरथ। अइसने अइसने 14 ठन भाव हे दशरथ जी महाराज के। हाँ। वाह भैया। समारू मंगलू घर भगवान बेटा बन के आ जाही रे। राजा दशरथ हा। हाँ। सुनिस तहन कहे, मोर बेटा ल मैं देख लेतेंव। हाँ। मोर बेटा ल मैं देख लेतेंव। अइसे। लेकिन खुशी के मारे वो सिंहासन ले उठे बर नी सकिस। अउ बइठे बइठे का किहिस, हे रामा जाकर नाम। अरे सुनत शुभ होही राम हो सिया राम, ये मोरे गृह आवा प्रभु सोई। राम हो सिया राम। परमानंद पुरी मन राजा, कहा बुलाई बजावहु बाजा, कहा बुलाई बजावहु बाजा। बोल आनंद गण भगवान की जय। जेकर नाम ला सुने ले शुभ होथे, त काकर नाम ला सुने ला शुभ होथे जी? भगवान। बिहना गुनी कर दू झन सियान मन मिलथे ना, त कइसे कथे जी? राम राम। राम राम। त वो अगला वाला घलो राम राम कथे, कथे नहीं? हाँ। त दुनों झन ला तो शुभ होही, काबर बिहना सुत उठ के राम राम कहाथे। अइसे? अब बगल में खड़े रथे ना, ते कहींच नहीं कहा। अइसे? वो सुनथे भर। सुत उठ के दू झन मन राम राम कहा, तेला सुनही भर। त लेवइया मन ला तो शुभ होही, वो खड़े खड़े दू झन राम राम कहा, तेला सुनही ना, ओकरो शरीर में शुभ हो जाथे, हो जाथे, हो जाथे। वो भगवान मोर घर में मोर बेटा बन के आए हे। रवि कका, त राम राम के दुएच बेर काबर कथे गा? तीन बेर काबर नहीं कहे, पांच बेर काबर नहीं कहे, सात बेर काबर नहीं कहे, एक बेर काबर नहीं कहे, दुएच बेर काबर कथे कथों मैं? बड़े दादा चश्मा वाला मौसा, दुएच बेर काबर कथे गा? ते हमर ले सियान न, जादा जानत होबे ते। दुएच बेर काबर कथे कथों गा? मौसी, ये वो करिया चश्मा वाली, दुएच बेर काबर कथे वो, ते जानत हस? मैं बतात हंव, दू बेर एकर सेती कथे दाई, हिंदी में वर्ण अक्षर के अक्षर के हे, बेटी मन जादा जानही, के अक्षर के बेटा? 52। 52। ठीक। अब ऊंच में राम लिख, ह्रस्व ई के ह्र, अउ बीच में एक ठन डांड़ी, अउ मछली के म, होइस राम। अब उही मिला दाई, ह्रस्व ई के ह्र के नंबर में हे? 27 नंबर।